आड़ै आ जा फ्रंट में। अगर आपने लकड़ियाँ काट ली हो, हाँ। तो मेरे साथ, मैं आपसे कुछ बातें करना चाहती हूँ। बात कर ले, करण लाग रहा बात। बात? हाँ। लेकिन वो बात कुछ स्पेशल है। अच्छा। हाँ। तो क्या करना होगा? आपके इस रूप हुस्न को देख करके, आपके इस फिगर को देख करके, अच्छा। मैं आप पे मोहित हो गई। ओहो। हाँ। तो फिर? अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। शादी? हाँ। मैं तो जंगल बियाबान में पैदा होया, आड़ै लकड़ी काटूं, रोज लाला के ले जाके गेर दूं। मन्नै शादी के हो शादी, मन्नै तो कदे नाम ही नहीं सुना। शादी की नहीं पता? ना। अरे ब्याह करना चाहूँ तेरे ते, ब्याह। ब्याह? हाँ। म्हारे तो ब्याह नू उन्ने किसी जंगल में कोई भैंस भांस को ब्याह जाए, वो ब्याह, मतलब ब्याह हो के है न्यू? ओए! हाँ। लव मैरिज तो जानता होगा? कोन्या जानू। ना जाने। ना। समझाइयो जी, इसने कुछ ना पता। मतलब नू बता दे, ब्याह में किमे सब्जी बने है कि नमक पड़े, के हो है ब्याह? ए भगवान, ताई कति ठुंड का ठुंड है ये। हाँ। अरे, एक लड़का एक लड़की अग्नि के सामने सात फेरे लेते हैं। क्यों? अरे, उसको शादी कहते हैं। लड़का लड़की के गले में मंगलसूत्र पहनाता है, मांग भरता है। अच्छा। और सात फेरे लेकर के सात जन्मों तक का एक दूसरे को वचन देते हैं कि हम दोनों साथ रहेंगे। सात जन्मों तक का? हाँ। वचन देते हैं। हाँ। तू पिछले जन्म में के थी, किसके साथ वचन लिया था, याद है तन्ने? तू अब की बात कर। अच्छा। हाँ। तो मतलब ये करना मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ और आपको और मुझे ये सारे काम करने पड़ेंगे। इतने घोर जंगल बियाबान में जड़ै जानवर इतने खतरनाक खतरनाक, कोई आदमी नहीं दिखता, और तू सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, और शादी करना, के बेरा कोई चुड़ैल चड़ैल हो, मैं नहीं बात करता, ना मैं ब्याह करता। अरे मैं चुड़ैल नहीं हूँ। अच्छा। पागल, मेरा दिल आ गया तेरे पे। दिल आ गया? हाँ। बहुत बढ़िया, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। बात सुन ले, तेरे लत्ते कपड़ों से और वेशभूषा से ये पता चल रहा है क्या? कि आप किसी सेठ साहूकार या कोई राजा की लड़की हो। हाँ, सेठ साहूकार की तो मैं हूँ। हाँ। राजा की लड़की तो हूँ। मैं निर्धन गरीब लकड़हारा, मेरे अंधे माँ बाप, मैं उनकी रोटी पूरी ना कर पाऊँ, तेरी कित्ता करूंगा? अच्छा। और तू सात जन्म तक पीछे पड़ेगी देवी, मैं नहीं मानता, अपना कोई और टोह ले। ना, ना, ना। हाँ। मुझे तो तेरे से ही शादी करनी है, क्योंकि मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। खुद टोलो? हाँ। तो टोलो। तो मैं इतने देशों विदेशों में गई, हाँ। हर जगह घूमी, लेकिन मुझे आप जैसा लड़का नहीं मिला। चलिए। अब मुझे आप मिल गए हो, अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। कुछ कहना चाहती हो? जी। कहिए। आइए। चलिए। हाँ। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। प्यार चाहिए से। प्यार चाहिए से। सै तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। सै तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। सै तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। सै तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। ओ छोरी। हेलो। क्या हुआ? क्या देख रहा है? कुछ नहीं, मैं तो देख रहा था कोई जानवर ना आ गया होगा। ये देख, जानवर इधर है। ओ वाह। हाँ। हाँ। कहिए। कुछ मन में फीलिंग सी आ रही है, नहीं आ रही? नहीं आ रही, मैं तो डर रहा हूँ तन्ने देख देख के, कदे पाँव ना धर दे मेरे ऊपर। अरे क्यों डर रहा है? मैं कोई इतनी, हाँ। इतनी लंबी चौड़ी हूँ कोई? नहीं, लेकिन तू मुझे हाथी समझ रहा? अरे, कोई छोटी मोटी गोल चीज भी गुड़ा दे है बड़े बड़े ट्रक ने। ओ, तू भी गोल गोल, मैं भी गोल गोल। हाँ, कहिए। सुन ले। हाँ। ओ देख तेरी, हाँ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले बरगी, हाँ, हाँ। तू अंडे बरगी, तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। अरे तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काल गुजारा करने नै रुजगार चाहिए सै। रे रे, पेट गुजारा करने नै रुजगार चाहिए सै। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? और कभी कभी गाऊं, गाऊं, बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। बड़े बुजुर्ग कहते हैं, हेलो। कि जिस हिसाब तै तू ढूंगे ढांगे मार रही है ना, बड़े बुजुर्ग नू कह्या करै, गाय न्याणा की अर बहू ठिकाणा की। मैं तन्नै जाणता पिछाणता कोन्या। तू तेरा नाम, गाम, एड्रेस किमे बताओगी जब ब्याह करूंगा। नाम गाम बताऊं? मैं अपना बताने से पहले पहले आपको पूछना चाहती हूँ, क्योंकि आप भी बहुत ढूंगे पे ढूंगे मार रहे हो, है ना जी? खरबूजे नै देख कै खरबूजा रंग बदल्या करै, फेर मैं भी थोड़ा मखा जंगल में कई दिन का डट्या होया हूँ। अच्छा, अच्छा, लड्डू फूट रहे मन में। तो देख, पहले आप बताइए, आपका नाम क्या है? मेरा नाम है सत्यवान। तो मेरा नाम पता है क्या है? ना। मेरा नाम है सावित्री। अच्छा। देख, आपका नाम सत्यवान, हाँ। मेरा नाम सावित्री, हमारी दोनों की जोड़ी मिल गई। वो कैसे? नाम राशि एक। अच्छा। हाँ। ये नाम राशियां के चक्कर में ना पड़े, बामणां नै बगा राख्या है देश। क्यों? ये बामणां नै सिस्टम खराब कर दिया। राशि तो रावण की और राम की भी एक ही थी, दोनों लड़ लड़ के मरे नहीं आपस में। कंस की, कृष्ण की एक थी। ओहो। नाम राशि नहीं, सिस्टम मिलना चाहिए, दिल मिलना चाहिए। अरे वो दोनों तो मर्द मर्द थे। हैं। हम तो धणी बीर होंगे। अच्छा, न्यू बनेगी बात। न्यू बनेगी बात। तो बता दे, तेरा क्या नाम है? तो सुन मेरा नाम। बता दे। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। जंगल के मैं, हाँ, हाँ। जंगल के मैं रह्या करूँ सूं, नाम सत्यवान। रे रे, जंगल के मैं रह्या करूँ, मेरा नाम सत्यवान। सावित्री नै चाहिए पति तुझसा बलवान। सावित्री नै चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली, हाँ, हाँ। तू महल हवेली, अरे महल हवेली मांगेगी, मेरा टूटी सी छान। महल हवेली मांगेगी, मेरा टूटी सी छान। रे रे, महल हवेली मांगेगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान, तू भलतार चाहिए सै। नई बहू नै, हाँ, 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 हाँ। नई बहू नै, नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। अरे चाहो तुम चाहे हो, हो, हो। शादी करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। ओ, के एक लड़का दुनिया में है जो दे सकता है तुम पे जान। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। ओ छोरी। क्या सोचा? देख, तेरी मेहनत देख के मेरे समझ में आ गई तू, लेकिन दिक्कत एक है। देख ली मेहनत? देख ली मेहनत। अब इतनी मेहनत तुझे भी करनी पड़ेगी। हाँ, मैं भी करूंगा, पर टेम आण पे करूंगा। लेकिन एक बात की दिक्कत है। किस बात की? देख, मैं ब्याह तो तेरे तै कर लूं, हाँ। पर घर में हैं हम तीन आदमी। अच्छा। हाँ, एक तो मैं हूँ, ओके। एक मेरी माँ है और ठीक है। एक मेरे पिताजी हैं। ओहो। मैं पूरे दिन लकड़ी काटू हूँ। अच्छा। लकड़ी काट के तीन रोटी कमाऊँ दिन की। अच्छा। लाला जी के पास लकड़ी डालता हूँ, वो तीन रोटी देता है मेरे को। एक मेरी माँ खा ले है। अच्छा। एक मेरा बाबू खा ले है। बच जा तो मैं खा लूँ। ओहो। पर मैं तेरे ते ब्याह करके लेके जाऊँ बुआ, काल ने के खुआऊँ तने मैं? ओह, खाने की दिक्कत है अंकल जी। हाँ। इसलिए शादी के लिए मना कर रहा है। हाँ। कोई बात नहीं, देखो घर में तीन रोटी आते हैं। तीन। एक आपकी मम्मी जी खाती हैं, एक आपके पापा जी खाते हैं, हाँ। और तीसरी आप खा लेते हो। कोई बात नहीं, आपकी रोटी में से कितना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी। शुरू शुरू में एक दो दिन ही खागो, छोटो सो टूक, बाद में बिलान दिलाएगी तू पूरी। मेरे बस की कोन्या। अच्छा चलो, खाने पीने की छोड़ो, मैं वो भी नहीं खाऊंगी। फिर दिक्कत एक और है। कौन सी? घर में है खाट दो। ओहो, सोने की भी दिक्कत है। हाँ, एक पे मेरी माँ सो जा है। अच्छा। एक पे मेरा बाबू सो जा है। बीच में बिछा के मैं सो जाऊँ हूँ। अच्छा, ये भी दिक्कत है। नीचे, तू कड़े सोओगी? वैसे तेरे मम्मी पापा ठीक ठाक हैं? नहीं, वो अंधे हैं दोनों। ओहो, अंधे हैं। हाँ। फिर तो नू सॉल्व हो जाएगी। क्या नू सॉल्व हो जाएगी? क्या? प्रॉब्लम। अच्छा, सॉल्व हो जाएगी? हाँ। कैसे? घर में दो खाट है, एक में मम्मी सोती है, एक में पापा सोते हैं। हाँ। बीच में आप सोते हो। हम एक काम करेंगे, आपके दोनों मम्मी पापा को एक खाट पे कर देंगे और एक खाट पे हम। बावली, किसी लूची लूची बात करे, शर्म नहीं आती? प्रॉब्लम सॉल्व करी है मैंने। अरे वो दोनों अंधे हैं, वो रात ने अगर एक खाट पे सो गए, वो नू गुड़मुड़ गुड़मुड़ गिर जाए दोनों एक दूसरे। अरे ना गिरेंगे बेचारे, नू ही रहेंगे। ऊंची खाट है उनका, कितना लाग अरे दोनों का जी लगा रहेगा। लेकिन फिर भी। क्या? वो तो सो गए। हाँ। मैं तेरे धोरे, मेरे माँ बाप, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो तो दोनों अंधे थे, उनने के बेरा? वे अंधे हैं, बहरे कोना, महसूस कर लेंगे। सुन ले मेरी बात। हाँ। तेरे संग में, तेरे, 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 ओ तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माँ बाप संग में एकला रहूं, अंधे माँ बाप संग में एकला रहूं। बेगराज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेगराज कर ले राजी, मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो रही चाहू? अमित चौधरी पे छम्मा क्यों हो रही चाहू? तेरे रे अमित चौधरी पे छम्मा क्यों हो रही चाहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। फिर एक काम करते हैं, अपन कर लेते हैं शादी। कर लेते हैं। अरे जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। अरे जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू